हाँ सर, बोलिए। नमस्कार, जय जोहार। मैं डॉक्टर सुरेंद्र दुबे, सचिव छत्तीसगढ़ राजभाषा आयोग, आप मन के अभिवादन करत हौं, स्वागत करत हौं। हमर जेन दाई भाखा हे, हमर छत्तीसगढ़ी हे, जेला माननीय मुख्यमंत्री, हमर यशस्वी मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह जी हर राजभाषा बनाइस, राजभाषा आयोग के गठन करिस और तत्कालीन संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल जी, माननीय बृजमोहन अग्रवाल जी हर ओकर विधेयक ला विधानसभा में रखिस, स्वीकृत कराइस। दुनों के आभार व्यक्त करत साथ मैं छत्तीसगढ़ के 2.5 करोड़ जनता से गुहार करत हौं कि जेन आपके दाई भाखा हे, जेन आपके मातृभाषा हे, जेन आपके महतारी के दूध के संग में हमर शरीर में आए हे, अइसन भाखा ला हम संपुट करन, मजबूत करन अउ पूरा देश विदेश में ओला स्थापित करन। यही हमर ये हे, कामना हे, इच्छा हे। अउ छत्तीसगढ़ राजभाषा आयोग एकर बर एक साल में एक बार प्रांतीय सम्मेलन के उदिम करथे अउ ये छठवां प्रांतीय सम्मेलन हे, जेन बेमेतरा में होवत हे, जेमा कम से कम 500 आदमी के सकलाए के हमला भरोसा हे। काबर पिछले सम्मेलन में अतका आदमी सकलाए रहिन हे। हमर पहला प्रांतीय सम्मेलन भिलाई में होइस, फिर रायपुर में होइस, फिर बिलासपुर, कोरबा, राजिम में, ये छठवां प्रांतीय सम्मेलन हे। मैं छत्तीसगढ़ी लिखइया पढ़इया जम्मो भाई बहिनी मन ले निवेदन करत हौं कि आप मन जुर मिल के छत्तीसगढ़ी ला संविधान के आठवीं अनुसूची में लाए बर, छत्तीसगढ़ी ला पाठ्यक्रम में शामिल करे बर, छत्तीसगढ़ी ला राजकाज के भाषा बनाए बर अपन स्तर म प्रयास करव। आप अगर ये सोचो कि सबो बूता ला सरकार करही, सरकार सबो बूता ला नहीं कर सकय। ये बूता ला हमला मिलजुल के करना हे, काबर ये हमर दाई भाखा हे, हमर महतारी के सेवा करना हमर कर्तव्य हे अउ नियति हे, हमला करना चाहिए। एकर सेती आप मन से अनुरोध हे कि 19 जनवरी के 2 बजे मंझनिया रायपुर में, क्षमा करहू, बेमेतरा में जेन प्रांतीय सम्मेलन के उद्घाटन होवत हे, जेमा हमर यशस्वी मंत्री मन पहुँचत हें, जेकर हमला स्वीकृति मिले हुए हे, आदरणीय दयालदास जी बघेल, संस्कृति मंत्री, माननीय पुन्नूलाल मोहले जी, माननीय रमशीला साहू जी, माननीय लाभचंद बाफना जी, अउ बहुत बड़े मंत्री मन हे। बाकी मन के हमला माननीय बृजमोहन जी के घलो पधारे के भरोसा हे, माननीय प्रेम प्रकाश जी के आही अइसे कहिके हमला भरोसा हे। इकर मन के उपस्थिति में ये सम्मेलन हर होवत हे अउ आप मन ला मिलजुल के अपन भाखा ला मजबूत बनाए बर, अपन भाखा ला आठवीं अनुसूची में लाए बर, पाठ्यक्रम में लाए बर अउ राजकाज के भाषा बनाए बर मिलजुल के प्रयास करना चाहिए। अउ मोर दावा हे कि अगर आप मिलजुल के प्रयास करहू, तो एक दिन छत्तीसगढ़ी बोलही समझही विश्व के आदमी प्रत्येक। आप एक बार छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग ला मौका देहू तो दे। यही मोर हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, बहुत बहुत धन्यवाद आपका। माननीय मुख्यमंत्री जी इस बार आ पाएंगे सम्मेलन में? मुख्यमंत्री जी तो ऑस्ट्रेलिया में हैं, नहीं तो ऑस्ट्रेलिया में हैं। दे रखे थे। जी, वो बोले थे कि मैं जरूर इस बार चलता, लेकिन अब वो अइसन हे कि वो भी कामेच हे, तो ओमा नहीं तो निश्चित आतिन, सवाले नहीं पैदा होय, है ना? अच्छा, छत्तीसगढ़ी राजभाषा जो आपकी है, इसमें आपने इंटरनेट पे, अंतर्राष्ट्रीय मंच पे, आप तो उसका बहुत अच्छे से प्रचार प्रसार करते हैं और आपकी कविताएं हैं और आपने बहुत से देशों में इसका प्रचार भी किया है, पर इंटरनेट में लोकल जो हमारे लोग हैं, वो छत्तीसगढ़ी भाषा को कितना पहुंचाने में प्रयत्नशील हैं, आपको कुछ उसके बारे में जानकारी हो? क्या है, इसमें मेन बात, मुख्य बात ये है कि छत्तीसगढ़ी की हम बात करते हैं, पर हम छत्तीसगढ़ी में बात नहीं करते, ये संकट है। छत्तीसगढ़िया आदमी थोड़ा सा संकोची नेचर का है, शाई नेचर का है, थोड़कन वह ज़्यादा भीड़ वीड़ में ऐसे मुड़ घसरा, मुड़ मार के अंदर खुसर जाऊँ, ऐसे नहीं है, लचकुरहा टाइप के है। ये हमर मतलब गुण भी है समझ लो, अवगुण भी जेन भी समझ लो, लचकुरहा है, बोल नहीं सके, ओला लाज लागथे। छत्तीसगढ़ी में बड़े साहब मन संग गोठियाए में ओला संकोच लागथे। वो सोचथे छत्तीसगढ़ी बोलहूँ तो मोला का मालूम देहाती समझही, का समझही। लेकिन एक बात ला समझ लो कि अगर आप अपन भाषा के ऊपर गर्व नहीं करहू, तो वो भाषा ला कोई स्थापित नहीं कर सके। आप ला अपन दाई भाखा में गर्व करना चाहिए। मैं विश्व के 11 देश में कविता पढ़े हूँ। मैं अपन कविता ला छत्तीसगढ़ी से ही चालू करता हूँ। अब वो चाहे समझें या न समझें, लेकिन आप ला जान के आश्चर्य होही कि अभी जब मैं दुबई में कार्यक्रम करत रहे हूँ और मैं छत्तीसगढ़ी के चार लाइन सुनाए, तो सब जन उतना ताली बजाइन जितना हिंदी में ताली बजाते हैं। बाद में मैं पूछे उनकर से कि आप समझे कैसे, किहिस ये तो बिल्कुल अवधी भोजपुरी जैसा है, जैसे अवधी भोजपुरी है वैसे छत्तीसगढ़ी है। तो संकट नहीं है। साहब मन से भी मोर बात होथे, सेक्रेटरी मन संग, कलेक्टर हमर ओपी चौधरी जी है, रायपुर कलेक्टर, वो तो बेचारा निमगा छत्तीसगढ़िया है। तो वो कहिथे, मोर संग कोनो आके छत्तीसगढ़ी में गोठियाथे डॉक्टर, तो मैं छत्तीसगढ़ी में जवाब देता हूँ, हिंदी में कभू नहीं दऊँ। लेकिन मोर संग छत्तीसगढ़ी में छत्तीसगढ़िया मन गोठियाए घलो नहीं। तो ये जेन आत्मबल जब तक पैदा नहीं होही ना, हम अपन भाषा के ऊपर गर्व नहीं करबो कि हम छत्तीसगढ़िया हन, हमर छत्तीसगढ़ी दाई भाखा है, हम छत्तीसगढ़ी में गोठियाबो, छत्तीसगढ़ी कोनो पिछड़े भाषा नो है, ऐसे गर्व करके बोलही तब छत्तीसगढ़ी स्थापित होही। और इसमें जो लोकल साहित्यकार जो हैं, उनसे आपको कुछ मदद मिल पाती है? नहीं, लोकल साहित्यकार अपन लेवल में छत्तीसगढ़ी में लिखथे, पढ़थे, सब करथे। जी। उनकर से मोला कोनो शिकायत नहीं है। अपन स्तर में छत्तीसगढ़ी वाले छत्तीसगढ़ी में लिखत है, हिंदी साहित्य में लिखइया हिंदी में लिखत है, लेकिन मुख्य संकट जेन है तेन का है, सबके लइका अंग्रेजी स्कूल में पढ़थे, कॉन्वेंट में पढ़थे, अंग्रेजी स्कूल में। अउ ओकर संग अंग्रेजी वाले संग स्कूल में घलो कोनो छत्तीसगढ़ी में नहीं गोठियाए। अउ घर में दाई ददा मन जेन छत्तीसगढ़िया हैं, तेनो मन अपन लइका ला अंग्रेज बनाना है कहिके उन्हू छत्तीसगढ़ी में नहीं गोठियाए। तो मोर कहना यह है कि छत्तीसगढ़ी ला मुख्यमंत्री जी कैसे स्थापित करही? छत्तीसगढ़ी ला पहले आप अपन परिवार में स्थापित कराओ। सही बात। आप अपन लइका संग छत्तीसगढ़ी में नहीं गोठियाहू, तैं कोनो लइका ला बोल दे, "ला एक कोरी दे दे रे," ऐसे कहिके, तो लइका तोर से पूछही, "एक कोरी मीन्स?" तो तैं बोलबे, "20 रुपया," तब वो 20 रुपया दिही। तो ये जेन मीन्स है ना, ये मीन्स हर समस्या पैदा करत है। छत्तीसगढ़ी के बात हर कोई करथे, लेकिन मोर घर में मत होवय, देश प्रदेश में हो जाए, ऐसे नहीं होवय। मतलब मीन्स ला मिझारे बर पड़ही, तब छत्तीसगढ़ी ह बढ़ही, ऐसे। कोनो ला एक कोरी दे दे कबे, लइका फट ले बोलथे, "पापा, एक कोरी मीन्स?" अब ओला कोन बताही मीन्स, अब खुदे नहीं बोलत है। सोचिए, आपकी संगत का असर ये है कि बताइए, मैंने इंग्लिश में ही आपके लिए कविता कर दी कि मीन्स ला मिझारे बर पड़ही, तबे छत्तीसगढ़ी ह आगे बढ़ही। सर, बहुत बहुत धन्यवाद आपका।